आज मोर बबा बड़का दाई मन संगवारी हो झगड़ा होगे। काबर झगड़ा होगे बतावं? 2 दिन पानी गिरे नइ हे, मोर बबा ह मछी धरे चल दे रिहिस सारा डोकरा ह। अउ मछी धरे गे रिहिस त मछी नइ पइस, बेंगवा ल धर के घर आने रिहिस। अउ घर म आके बड़का दाई ल तमका दिस, डोकरी मछी तो नइ पाए ते बेंगवा ल लाने हे, रांध डार कहत हे। बड़का दाई तमक गे, बेंगवा ल रांध डार कहत हस, तोर कलेजा ल रांध देथन ना भड़वा कहत हे। तहाँ फिर तमका दिस बबा ह, अउ ठीक तो कहत हंव, रांध डार ना, दार म हो जाही, तोर दाई के दूल्हा म हो जाही कहत हे बड़का दाई। तहाँ ओती ले मैं आ गेंव। मैं कहेंव, आ गा बबा, मछी लाने रहते त सारा डोकरा बेंगवा ल धर के लाने हस तोर बाबू सोटा। ले जल्दी बनवा, इम पीबो महुआ ला। मजाक करत हंव संगवारी हो, असना नइ कहेंव, असना कहे त कनपट्टा ल मार रहतिस दोनों कोई मोर। त मैं कहेंव, आ गा बबा, काबर लाए हस गा बेंगवा ल धर के, सोझे मछी लाने रहते त। त बबा का कहत हे, बेंगवा ल रे बेटा, एकर बर लाने हन के मुहटा म टर टर नरियाही, त पानी बने झरझर झरझर गिरही, अउ बने पानी गिरही, त तो बेंगवा आही। बड़का दाई का कहत हे, हाँ, तोर दाई के डउका आही। त बबा का कहत हे, हाँ, मोर दाई के डउका आही, ओकर बाद तोर दाई के डउका बन के पेलही। तहाँ संगवारी हो, दोनों कोई के झगड़ा चालू। बड़का दाई बबा ल सूपा म मारे, त बबा बड़का दाई ल छाता म मारे। अउ मैं धुरिहा ले मजा लेत हंव। अउ मार बड़का दाई। अगर बबा तैं बड़का दाई नइ सकत, अइसे करके फंसात रहेंव। तहाँ संगवारी दू दाना गए ले मोला एहसास होइस कि बबा बड़का दाई तो डोकरी डोकरा आधा शीशी के, ओको झन के जादा हो जाही त खतम हो जाही। तेकर ला बचावंव ददा रे करके ना बचाए गेंव मैं ह, मतलब छोड़ाए गेंव। त जइसे छोड़ाए गेंव ना, त एक सूपा अउ एक छाता मोला परिस, मैं साइड हो गेंव। मैं कहेंव, मोर पांच फलान सा लड़ाई होत रहा। तहाँ एक घरी के गए ला संगवारी हो, बबा बड़का दाई मन ना कुरिया म घुसरिस, तहाँ दोनों कोई हाँसत निकलिस। मोला समझ नइ आइस, मोर दिमाग कवरेज क्षेत्र से बाहर। मैं कहेंव, का चोट ला अभी लड़ाई होइस हे? तहाँ बबा ह कहत हे बड़का दाई ला, ले ठीक हे ओ फलानिन हे कहत हे। त बड़का दाई कहत हे, हव लेवन बन जाही जी, अइसे कहत हे। मैं कहेंव, आखिर का गोठे ह, जेला मैं समझ नइ पात हंव। त मैं बबा ल जाके पूछेंव, ह गा बबा, का बन जाही, का एती ओती कहत रहा गा, अई, का गणित हे बबा, मैं सब समझथंव। बबा कहत, तैं नइ समझस रे बेटा, कहत। कइसे नइ समझेंव बबा, मोला 20 साल चलत हे, मैं सब समझथंव बबा। हमन ल स्कूल में एकर बारे में पढ़ाए हे आर्या सर। त बबा कहत हे, अरे तोर बड़का दाई काल मइके जाहां कहत हे, ओई ल मनाए हंव, जहाँ ले ठीक हे छोड़े का कहे हंव। ए बात ला तो स्कूल में नइ सिखाए बबा। तहाँ बबा कहत हे, ओसने तो हे बेटा रे, कहत हे, काल छोड़े जाए बर लागही तोर बड़का दाई ला। अइसे करबे न बेटा, तईच चल देबे न काल छोड़े ओला। मैं कहेंव, मैं काबर तोर डौकी ला छोड़े जांव? तोर डौकी तैं समझ न। कुरिया अंगत गे, का का करे, हाँसत निकले, मोला पूछा नहीं। मैं नइ जावंव तोर डौकी ला छोड़े, तोर डौकी तैं समझ भइया, मैं कहेंव। त असने तो हे संगवारी हो, बिना मतलब के झगड़ा, एमन के झगड़ा लेवा। एती पानी चालू, एती बबा बड़का दाई के झगड़ा चालू। तहाँ फिर मिलबेच करथे, ते मिल गे ना, आखिर कुरिया म घुसर के हाँसत निकलिस। त असने तो हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट एपिसोड म। जय जोहार संगवारी हो, बढ़िया लागिस होही मोर चोचला ह, त चैनल सब्सक्राइब जरूर कर ला। त तो नेक्स्ट टाइम मोर वीडियो खट से, त तुमन देखिहा सट से। त मिलथन नेक्स्ट एपिसोड म। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छोड़ो।